श्रीगणेश कवचम् एषोऽति च फलदैत्यान् बाल्येऽपि नाशयत्यः अग्रे किं कर्म कर्तेति न जाने मुनिसत्तम दैत्यानानाविधा दुष्टा साधुदेव द्रुमः खलः अतस्य कण्ठे किञ्चित्यं रक्ष्याङ्सं वधूर्महर्षि ध्यायेत् सिंहगतं विनायकममुं दिग्बाहुमाद्ययुगे त्रेतयां तु मयूरवाहनममुं षड्बाहुकं सिद्धिदं द्वापरे तु गजाननं युगभुजं रक्ताङ्गरागं विभुं तुर्ये तु द्विभुजं सीताङ्गरुचिरं सर्वार्थदं सर्वदा विनायक शिखां पातु परमात्मा परात्पर अति सुन्दरकायस्तु मस्तकंशु महोत्कट ललाटं कश्यपः पातु भ्रूयुगं तु महोदर नयने बालचन्द्रस्तु गजास्यत्यष्टपल्लवौ जिह्वां पातु गजक्रीडश्चुबुकं गिरिजासुत वाचं विनायक पातु दन्तान् रक्षतु दुर्मुख श्रवणौ पाशपाणिस्तु नासिकां चिन्तितार्थद गणेशस्तु मुखं पातु कण्ठं पातु गणाधिप स्कन्धौ पातु गजस्कन्धस्तने विघ्नविनाशन हृदयं गणनाथस्तु हेरम्बजठरं महान् धराधरः पातु पार्श्वपृष्ठं विघ्नहरशुभ लिङ्गं गुह्यं सदा पातु वक्रतुण्ड महाबलः गजक्रीडजानुजङ्घ उरुमङ्गलकीर्तिमान् एकदन्त महाबुद्धि पादौ गुल्फौ सदावतु क्षिप्रप्रसादन बाहु पाणियासा प्रपूरक अङ्गुलिश्च नखान् पातु पद्महस्तरिणासन सर्वाङ्गानि मयूरेश विश्वव्यापी सदावतु अनुक्तमपि यस्थानं धूमकेतु सदावतु आमोदस्तोग्रतः पातु प्रमोदपृष्ठतवतु प्राच्यां रक्षतु बुद्धिश आग्नेयां सिद्धिदायक दक्षिणस्यामुमापुत्र नैऋत्यां तु गणेश्वर प्रतीच्यां विघ्नहर्ता व्यादाय व्यङ्गजकर्णक कुबेर्यां निधिपपाया दिशान्या विषनन्दन दिवाव्यादेकदन्तस्तु रात्रौ सन्ध्या श्रूयविघ्नरुत् राक्षसासुरवेताल ग्रहभूतपिशाचत पाशाङ्कुशधर पातु रजसतमस्मृति ज्ञानं धर्मं च लक्ष्मी च लज्जां कीर्तिं तथा कुलं वपुर्धनं च धान्यं च गृहं दारासुतान् सखीन् सर्वायुधधरः पौत्रान् मयूरेश वतात् सदा कपिलजानुकं पातु गजाश्वानविकटवतु भूर्जपत्रे लिखितेदं यकण्ठे धारयेत् सुधि
न भयं जायते तस्य यक्षरक्षपिशाचतः त्रिसन्ध्यं जपते यस्तु वज्रसारतनुर्भवेत् यात्राकाले पठेद्यस्तु निर्विघ्नेन फलं लभेत् युद्धकाले पठेद्यस्तु विजयं चाप्नुयात् ध्रुवम् मारणोच्चाटनाकर्षं स्तम्भमोहनकर्मणि सप्तवारं जपेदेतधनानामेकविंशति तत्त्वफलमवाप्नोति साधकनात्र संशय एकविंशतिवारं च पठेत्तावदिनानीय कारागृहगतं सद्य राज्ञा वन्द्यं च मोचयत् राजदर्शनवेळायां पठेदेतत्त्रिवारत स राजानं वशं नीत्वा प्रकृतिश्च सभञ्जयेत् इदं गणेशकवचं कश्यपेन सविरितम् मुद्गलाय च तेनाथ माण्डव्याय महर्षये मह्यं सप्राह कृपया कवचं सर्वसिद्धिदम् न देयं भक्तिहीनाय देयं श्रद्धावते शुभम् अनेनास्य कृता रक्षा न बाधास्य भवेद्व्याचित् राक्षसासुरवेताळ दैत्यदानवसम्भवा इति श्रीगणेशपुराणे श्रीगणेशकवचं सम्पूर्णम्। श्रीगणेशरक्षास्तोत्र। एषति च फलदैत्यान् बाल्येऽपि नाशयत्यः अग्रे किं कर्म कर्तेति न जाने मुनिसत्तम विनायकशिखां पातु परमात्मा परात्परः अतिसुन्दरकायस्तु मस्तकं सुमहत्कटः ललाटं कश्यपः पातु भ्रूयुगं तु महोदरः नयने बालचन्द्रस्तु गजास्यत्यष्टपल्लवौ जिह्वां पातु गजक्रीडश्चिबुकं गिरिजासुतः वाचं विनायकः पातु दन्तान् रक्षतु दुर्मुखः श्रवणौ पाशपाणिस्तु नासिकां चिन्तितार्थदः गणेशस्तु मुखं पातु कण्ठं पातु गणाधिपः स्कन्धौ पातु गजस्कन्धस्तने विघ्नविनाशनः हृदयं गणनाथस्तु हेरम्बजठरं महान् धराधरः पातु पार्श्वो पृष्ठं विघ्नहरः शुभः लिङ्गं गुह्यं सदा पातु वक्रतुण्ड महाबलः गजक्रीडजानुजङ्घ उरुमङ्गलकीर्तिमान् एकदन्त महाबुद्धि पादौ गुल्फौ सदावतु क्षिप्रप्रसादनबाहु पाणि आशाप्रपूरकः अङ्गुलीश्च नखान् पातु पद्महस्तरिणासनः सर्वाङ्गानि मयूरेशो विश्वव्यापी सदावतु अनुक्तमपि यत्स्थानं धूमकेतु सदावतु आमोदस्तग्रतः पातु प्रमोदः पृष्ठतवतु प्राच्यां रक्षतु बुद्धिश्च आग्नेयां सिद्धिदायकः दक्षिणस्यां मापुत्र नैऋत्यां तु गणेश्वरः
प्रतीच्यां विघ्नहर्ता व्यादायव्यङ्गजकर्णकः कौर्वेयां निधिपः पाया दिशान्याविशनन्दनः दिवा व्यादेकदन्तस्तु रात्रौ सन्ध्यासूयविघ्नहृत् राक्षसासुरवेताळ ग्रहभूतपिशाचतः पाशाङ्कुशधरः पातु रजसोत्तमस्मस्मृतिः ज्ञानं धर्मं च लक्ष्मी च लज्जां कीर्तिं तथा कुलं वपुर्धनं च धान्यं च गृहं दारासुतान् सखीन् सर्वायुधधरः पौत्रान् मयूरेशवतात् सदा कपिलजानुकं पातु गजाश्वान्विकटवतु भूर्जपत्रे लिखितेदं यः कण्ठे धारयेत्सुधि न भयं जायते तस्य यक्षरक्षपिशाचतः त्रिसन्ध्यां जपते यस्तु वज्रसारतनुर्भवेत् यात्राकाले पठेद्यस्तु निर्विघ्नेन फलं लभेत् युद्धकाले पठेद्यस्तु विजयं चाप्नुयात् ध्रुवम् मारणोच्चाटनाकर्षं स्तम्भमोहनकर्मणि सप्तवारं जपेदेतधनानामेकविंशतिः तत्फलमवाप्नोति साधकनात्र संशय एकविंशतिवारं च पठेतावधिनानि कारागृहगतं सद्य राज्ञा बन्ध्यं च मोचयत् राजदर्शनवेळायां पठेदेतत्त्रिवारतः स राजानं वशं नीत्वा प्रकृतिश्च सभाञ्जयेत् इदं गणेशकवचं कश्यपेन सविरितं मुद्गलाय च तेनाथ माण्डव्याय महर्षये मह्यं सप्राह कृपया कवचं सर्वसिद्धिदं न देयं भक्तिहीनाय देयं श्रद्धावते शुभम् अनेनास्य कृता रक्षा न बाधास्य भवेत् व्याचित् राक्षसासुरवेताळ दैत्यदानवसम्भवः इति श्रीगणेशपुराणे श्रीगणेशकवचं सम्पूर्णम्। श्री महागणेश पंचरत्न मुदाकरात् मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासि लोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशितेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं न ते तरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं नमस्सुरारिनिर्जरं नताधिकापदुधरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्भचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तिदन्तकान्तिमन्तकान्तिकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽन्योऽहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरण गणेश्वरं
अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपेते शोचिरात्। विघ्नेश्वर अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम। विनायक विघ्नराज गौरीपुत्र गणेश्वर स्कंधाग्रज व्ययपूत दक्ष दक्ष द्विजप्रिय अग्निगर्भ छिन्दिद्र श्रीपदवाणी प्रदव्यय सर्वसिद्धिप्रद श्रुवतनय सर्वरिप्रिय सर्वात्मक सृष्टिकर्ता देवनेकार्चित शिव शुद्ध बुद्धि प्रिय शांत ब्रह्मचारी गजानन दैमात्रेय मुनिस्तुत्य भक्त विघ्न विनाशन एकदंत चतुर्शक्ति संयुत लंबोदर शूर्पकर्ण हर ब्रह्म विदुत्तम कालग्रहपति कामी सोम सूर्याग्निलोचन पाशाङ्कुशधरश्चण्ड गुणातीत निरञ्जन अकल्मष स्वयं सिद्ध सिद्धार्चित पदाम्बुज बीजपुर फलासक्त वरद शाश्वतकृति विद्योत्प्रिय वितभय गदी चक्री ख्युचापधृत् श्रीदज उत्पलकर श्रीपति स्तुतिहर्षित कुलाद्रिभेता जटिल कलिकर्म सनासन चन्द्रचूडामणिः कान्त पापहारी समाहित अश्रित श्रीकर सौम्य भक्तवाञ्छितदायक शांत कैवल्य सुखद सच्चिदानंद विग्रह ज्ञानी दयायुत दान्त ब्रह्मद्वेष विवर्जित प्रमथ दैत्य भयद श्रीकण्ठ विबुधेश्वर रमार्चित निधिर्नागराजयज्ञ पवितवान् स्थूलकण्ठ स्वयंकर्ता सामघोष प्रियपर स्थूलतुण्ड ग्रणिधीर वागीश सिद्धिदायक दुर्वाबिल्लो प्रिय व्यक्त मूर्तिरभूतमूर्तिमान् शैलेन्द्र तनुजोत्संग खेलनोत्सव कुसुकमानस शोलावन्य सुधासार जित मन्मथ विग्रह समस्त जगदाधार मायी मूषक वाहन हृष्टतुष्ट प्रसन्नात्मा सर्वसिद्धिप्रदायक अष्टोत्तर शतेनैवं नाम्नां विघ्नेश्वरं विभुं तुष्टावशङ्करः पुत्रं त्रिपुरं हन्तुमुद्यत यपूजयेदनेनैव भक्त्या सिद्धिविनायकम् दुर्वादळैः बिल्वपत्रैः पुष्पैर्वा चन्दनाख्यते सर्वान् कामान् वाप्नोति सर्वविघ्नैः प्रमुच्यते इति विघ्नेश्वराष्टोत्तर शतनाम स्तोत्रं सम्पूर्णम्। श्री गणेश कवचम् एषोऽति चपलो दैत्यान् बाल्येऽपि नाशयत्यः अग्रे किं कर्म कर्तेति न जाने मुनिसत्तम दैत्या नानाविधा दुष्टा साधुदेव द्रुमः खलः
अतस्य कण्ठे किञ्चित्यं रक्ष्याङ्सं वधूर्महर्षि ध्यायेत् सिंहगतं विनायकममुं दिग्बाहुमाद्ययुगे त्रेतयां तु मयूरवाहनममुं षड्बाहुकं सिद्धिदम् द्वापरे तु गजाननं युगभुजं रक्ताङ्गरागं विभुं तुर्ये तु द्विभुजं सीताङ्गरुचिरं सर्वार्थदं सर्वदा विनायकशिखां पातु परमात्मा परात्पर अतिसुन्दरकायस्तु मस्तकंशु महोत्कट ललाटं कश्यपः पातु भ्रूयुगं तु महोदर नयने बालचन्द्रस्तु गजास्यत्यष्टपल्लवौ जिह्वां पातु गजक्रीडश्चुबुकं गिरिजासुत वाचं विनायक पातु दन्तान् रक्षतु दुर्मुख श्रवणौ पाशपाणिस्तु नासिकां चिन्तितार्थद गणेशस्तु मुखं पातु कण्ठं पातु गणाधिप स्कन्धौ पातु गजस्कन्धस्तने विघ्नविनाशन हृदयं गणनाथस्तु हेरम्बजठरं महान् धराधरः पातु पार्श्वपृष्ठं विघ्नहरशुभ लिङ्गं गुह्यं सदा पातु वक्रतुण्डमहाबलः गजक्रीडजानुजङ्घ उरुमङ्गलकीर्तिमान् एकदन्तमहाबुद्धिपादौ गुल्फौ सदावतु क्षिप्रप्रसादन बाहुपाणियासा प्रपूरक अङ्गुलीश्च नखान् पातु पद्महस्तरिणासन सर्वाङ्गानि मयूरेश विश्वव्यापी सदावतु अनुक्तमपि यस्थानं धूमकेतु सदावतु आमोदस्तोग्रतः पातु प्रमोदपृष्ठतवतु प्राच्यां रक्षतु बुद्धिश आग्नेयांसि सिद्धिदायक दक्षिणस्यामुमापुत्र नैऋत्यां तु गणेश्वर प्रतीच्यां विघ्नहर्ता व्यादाय व्याङ्गचकर्णक कुबेर्यां निधिपपाया दिशान्या विषनन्दन दिवाव्यादेकदन्तस्तु रात्रौ सन्ध्या सूर्यविघ्नरुत् राक्षसासुरवेताल ग्रहभूत पिशाचत पाशाङ्कुशधर पातु रजसतमस्मृति ज्ञानं धर्मं च लक्ष्मी च लज्जां कीर्तिं तथा कुलं वपुर्धनं च धान्यं च गृहं दारासुतान् सखीन् सर्वायुधधरः पौत्रान् मयूरेशवतात् सदा कपिलजानुकं पातु गजाश्वानविकटवतु भूर्जपत्रे लिखितेदं यकण्ठे धारयेच्छुधि न भयं जायते तस्य यक्षरक्षपिशाचत त्रिसन्ध्यां जपते यस्तु वज्रसारतनुर्भवेत् यात्राकाले पठेद्यस्तु निर्विघ्नेन
फलं लभेत्। युद्धकाले पठेद्यस्तु विजयं चाप्नुयात् ध्रुवम्। मारणोच्चाटनाकर्षं स्तम्भमोहनकर्मणि। सप्तवारं जपेदेतधनानामेकविंशतिः। तत्त्वमवाप्नोति साधको संशय। एकविंशतिवारं च पठेत् तावद्दिनानि यः। कारागृहगतं सद्य राज्ञा वन्द्यं च मोचयत्। राजदर्शनवेळायां पठेदेतत्त्रिवारतः। स राजानं वशं नीत्वा प्रकृतिश्च सभञ्जयेत्। इदं गणेशकवचं कश्यपेन सविरितम्। मुद्गलाय च तेनाथ माण्डव्याय महर्षये। मह्यं सप्राह कृपया कवचं सर्वसिद्धिदम्। न देयं भक्तिहीनाय देयं श्रद्धावते शुभम्। अनेनास्य कृता रक्षा न बाधास्य भवेद्व्याचित्। राक्षसासुरवेताळ दैत्यदानवसम्भवा। इति श्रीगणेशपुराणे श्रीगणेशकवचं सम्पूर्णम्। श्रीगणेशकवचम्। एषोऽति चपलो दैत्यान् बाल्येऽपि नाशयत्यः। अग्रे किं कर्म कर्तेति न जाने मुनिसत्तम। दैत्यानानाविधा दुष्टा साधुदेव द्रुमः खलः। अतस्य कण्ठे किञ्चित्यं रक्ष्यांसं वधूर्महर्षि। ध्यायेत् सिंहगतं विनायकममुं दिग्बाहुमाद्ययुगे। त्रेतयां तु मयूरवाहनममुं षड्बाहुकं सिद्धिदम्। द्वापरे तु गजाननं युगभुजं रक्ताङ्गरागं विभुं तुर्ये। तु द्विभुजं सीताङ्गरुचिरं सर्वार्थदं सर्वदा। विनायकशिखां पातु परमात्मा परात्पर। अतिसुन्दरकायस्तु मस्तकं सुमहोत्कट। ललाटं कश्यपः पातु भ्रूयुगं तु महोदर। नयने बालचन्द्रस्तु गजास्यत्यष्टपल्लवौ। जिह्वां पातु गजक्रीडश्चुबुकं गिरिजासुत। वाचं विनायक पातु दन्तान् रक्षतु दुर्मुख। श्रवणौ पाशपाणिस्तु नासिकां चिन्तितार्थद। गणेशस्तु मुखं पातु कण्ठं पातु गणाधिप। स्कन्धौ पातु गजस्कन्धस्तने विघ्नविनाशन। हृदयं गणनाथस्तु हेरम्बजठरं महान्। धराधरः पातु पार्श्वपृष्ठं विघ्नहरशुभ। लिङ्गं गुह्यं सदा पातु वक्रतुण्ड महाबलः। गजक्रीडजानुजङ्घ उरुमङ्गलकीर्तिमान्। एकदन्त महाबुद्धि पादौ गुल्फौ सदावतु। क्षिप्रप्रसादन बाहु पाणियासा प्रपूरक। अङ्गुलीश्च नखान् पातु पद्महस्तरिनासन।
सर्वाङ्गानि मयूरेश विश्वव्यापी सदावतु अनुक्तमप्रियस्थानं धूमकेतु सदावतु आमोदस्तग्रतः पातु प्रमोदपृष्ठतवतु प्राच्यां रक्षतु बुद्धिश आग्नेयांसि सिद्धिदायक दक्षिणस्यामुमापुत्र नैऋत्यां तु गणेश्वर प्रतीच्यां विघ्नहर्ता व्यादाय व्यङ्गचकर्णक कुबेर्यां निधिपपाया दिशान्या विषनन्दन दिवाव्यादेकदन्तस्तु रात्रौ सन्ध्या सूर्यविघ्नरुत् राक्षसासुरवेताल ग्रहभूतपिशाचत पाशाङ्कुशधर पातु रजसतमस्मृति ज्ञानं धर्मं च लक्ष्मी च लज्जां कीर्तिं तथा कुलं वपुर्धनं च धान्यं च गृहं दारासुतान् सखीन् सर्वायुधधरः पौत्रान् मयूरेशवतात् सदा कपिलजानुकं पातु गजाश्वानविकटवतु भूर्जपत्रे लिखितेदं यकण्ठे धारयेच्छुधि न भयं जायते तस्य यक्षरक्षपिशाचत त्रिसन्ध्यां जपते यस्तु वज्रसारतनुर्भवेत् यात्राकाले पठेद्यस्तु निर्विघ्नेन फलं लभेत् युद्धकाले पठेद्यस्तु विजयं चाप्नुयात् ध्रुवम् मारणोच्चाटनाकर्षं स्तम्भमोहनकर्मणि सप्तवारं जपेदेतधनानामेकविंशति तत्त्वफलमवाप्नोति साधको संशय एकविंशतिवारं च पठेतावधिनानीय कारागृहगतं सद्य राज्ञा वन्द्यं च मोचयत् राजदर्शनवेलायां पठेदेतत्त्रिवारत स राजानं वशं नीत्वा प्रकृतिश्च सभञ्जयेत् इदं गणेशकवचं कश्यपेन सविरितं मुद्गलाय च तेनाथ माण्डव्याय महर्षये मह्यं सप्राह कृपया कवचं सर्वसिद्धिदम् न देयं भक्तिहीनाय देयं श्रद्धावते शुभम् अनेनास्य कृता रक्षा न बाधास्य भवेद्व्याचित् राक्षसासुरवेताल दैत्यदानवसम्भवा इति श्रीगणेशपुराणे श्रीगणेशकवचं सम्पूर्णम्।